बीना वाली मैया की माई शारद बाटे आइल, माई शारद बाटे आइल। राजधानी गौवा जवार में भइल बहाला अंगना घरे निपाइल, गौवा जवार में भइल बहाला अंगना घरे निपाइल। कल पूजा के तैयारी माई शारद बाटे आइल, कल पूजा के तैयारी माई शारद बाटे आइल। माई बहन कैला से हमसे सवाल हो, धर्मराज टेंट हाउस सजैले पंडाल हो, सजैले पंडाल हो। हाँ माई बहन कैला से हमसे सवाल हो, धर्मराज टेंट हाउस सजैले पंडाल हो। विद्या की देवी मैया मोरी मूर्ख के भगिया जगाइल, विद्या की देवी मैया मोरी मूर्ख के भगिया जगाइल। कल पूजा के तैयारी माई शारद बाटे आइल, कल पूजा के तैयारी माई शारद बाटे आइल, माई शारद बाटे आइल। हाथवा में बिना बाटे हंस के सवारी, असरे में माई राउर बैठल बा पुजारी, बैठल बा पुजारी। हाथवा में बिना बाटे हंस के सवारी, असरे में माई राउर बैठल बा पुजारी। दर्शन बिनु तरसे नयनवा सभे बटे अगुआइल, दर्शन बिनु तरसे नयनवा सभे बटे अगुआइल। कल पूजा के तैयारी माई शारद बाटे आइल, कल पूजा के तैयारी माई शारद बाटे आइल, माई शारद बाटे आइल। राइटर सोनू से हम मंडप सजाइब, सरोज सावन जी से गीतिया गवाइब, गीतिया गावे हो सुना। राइटर सोनू से हम